तो नमस्ते भाई लोग, स्वागत बा तारा लोग के हमारे यूट्यूब चैनल RS फिल्मी पर, जहाँ पे तारा लोग के नया नया मूवी के टीजर और ट्रेलर के रिव्यू देखे के मिली। तो चैनल के सब्सक्राइब करल ना भूलिए लोग। तो आज हम बात करे वाला बानी एगो भोजपुरी इंडस्ट्री से नया मूवी आइल बिया, जेकर ट्रेलर आज लॉन्च भइल बाटे। जोन मूवी के नाम बाटे जेल स्टार, जोन की एगो मगही स्टार हवन। जेल स्टार के नाम से ही फेमस बारन। रोशन रोही उनकर नाम बाटे, उनकरे ई मूवी हटे। तो उनकर मूवी के ट्रेलर के बारे में कुछ बात कइल जाओ। वैसे तो रोशन रोही एगो मगही सुपरस्टार बारन, मतलब कि मगही के एगो सिंगर बारन, लेकिन मूवी ई प्रॉपर भोजपुरी मूवी बनावल गइल बिया। और ई मूवी में भोजपुरी इंडस्ट्री के बहुत ही बेहतरीन एक्टर भी काम कइले बारन लोग। और यह चीज हमरा बहुत बढ़िया लगल खटे कि जौन एक्टर जौन कला करे खातिर परफेक्ट बाटे नु, जैसे विलेन के रोल खातिर अवधेश मिश्रा के चुनले बारन, जोन की ऑलरेडी उ एकर मास्टर बारन विलेन के रोल में। महेश आचार्य जोन की एगो कॉमेडी के बहुत ही मास्टरपीस एक्टर बारन। वैसने सब एक्टर के वैसने चूज कइल बाटे ताकि उमे स्टोरी में परफेक्ट तरीका से एक्टिंग निकल सके। तो सबसे पहले ई मूवी के एक्टर्स के बारे में ही बात कर लिया। ई मूवी में हमनी के लीड रोल में हमनी के रोशन रोही देखे के मिलियन, और एक्ट्रेस की बात करी तो हमें हमनी के शिल्पी रघवानी और नेहा पटनायक देखे के मिलियन। और विलेन के रोल में हमनी के अवधेश मिश्रा देखे के मिलियन। और भी कलाकार बनल लोग जैसे महेश आचार्य कॉमेडी के रोल में, और एगो सिंगर आर्टिस्ट के रोल में हमनी के देव सिंह देखे के मिलियन। और उमे मोहन आनंद भी शायद हमनी के देखे के मिलियन। तो मूवी में तो बहुत ही बेहतरीन एक्टर बैल ही बारन लोग। ये तो एकदम परफेक्ट बाटे, बट और भी बहुत चीज के बारे में अभी बात करे पड़ी। और अब दूसरा नंबर पे बात कर लियो मूवी के स्टोरी के बारे में कि आखिर मूवी के स्टोरी कैसन बाटे। तो मूवी के स्टोरी तारा लोग जब पहला बार तू लोग ई मूवी के स्टोरी देखवा लोग, मतलब कि ट्रेलर में, तो ऐसा लगी कि ई मूवी के स्टोरी जो होखे वाला बाटे थोड़ा बहुत रोशन रोही के निजी जीवन के स्टोरी थोड़ा बहुत उठावल गइल बाटे, उमे मिक्स करल गइल बाटे। बीच में एक चीज के थोड़ा सा मिस्टेक हो गइल बाटे कि मूवी के जो ट्रेलर आई बाटे नु, ट्रेलर के थोड़ा कट और कम लगावल चाहते रहे, कैसे कि मूवी में बहुत सारा सीन के दम रिवील कर देवल गइल बा। मूवी के ट्रेलर ऑलमोस्ट 4 मिनट के बाटे, समझता रहो। पूरा मूवी के स्टोरी पता चल जाता है एकरा से। तो आदमी एक्साइटेड केकरा खातिर रही। मूवी के स्टोरी के बहुत सारा चीज के छुपावल जाला ताकि आदमी मूवी देखे खातिर एक्साइटेड रहे, लेकिन एकरा में मूवी के ओवरऑल पूरा स्टोरी के बारे में ही पता चल जाता। स्टोरी ई बाटे कि एगो गांव के बहुत ही गरीब लड़का रहेला जोन की बड़ा होके बहुत बड़ा सुपरस्टार बन जाला सिंगिंग करके। और धीरे धीरे वो इतना ज्यादा बड़ा सुपरस्टार हो जाला कि ओकरा एगो लड़की फेरा में लाग जाले फंसावे के। और वो लड़की धीरे धीरे धन दौलत के चलते ओकरा पीछा लाग जाले और फिर ओकरा फंसा के जेल में भेज देवले, जेकरे वजह से शायद ओकर बाबू के डेथ हो जाला। ओकरा बाद जब हीरो, मतलब कि जो जेल में रहे लाटे फंसल, उ जेल से जब बाहर निकले लाटे तो एक्टर के जगह पे अब एगो गुंडा बन जाला, मतलब कि एगो गैंगस्टर बन जाला और अपन बाबू माई के बदला लेवे लाटे। बस इहे ओवरऑल स्टोरी मूवी के होखे वाला बाटे। मूवी में एक्टिंग के बात करी तो मूवी में जोन एक्टर बना लोग ऑलरेडी एक्टिंग के फील्ड में बहुत ही बेहतरीन एक्टर बना लोग, लेकिन एमे जो रोशन रोही जोन की एगो लीड एक्टर बारन, उनकरा बारे में हम कोनो बता ना सकिला कि उनकर एक्टिंग कैसन बाटे, कैसे कि ट्रेलर देखला से कोनो अंदाजा ना लगा सकेला कि मूवी में पूरा एक्टिंग वो कैसन कइले बारन। और पूरा मूवी आई तब उनकर बात कइल जाए कि आखिर उनकर परफॉर्मेंस कैसा रहे। और आई लव तीसरा बात जेकरा में हम ई बात करे वाला बानी कि मूवी में बहुत सारा चीज गलती भी बाटे। ऐसा नहीं है कि पूरा मूवी एकदम बढ़िया ही बिया। मूवी के टेक्निकल चीज में बहुत सारा प्रॉब्लम बाटे, जैसे कि एडिटिंग वगैरह में थोड़ा प्रॉब्लम देखे के मिला ताटे। जैसे कि फायरिंग वगैरह करता लोग तो गोली जोन बाटे नकली वगैरह निकलता, थोड़ा ई सब पे ध्यान देवल खोजा ताटे। कैसे कि अब उतना बजट फूक के जब मूवी बनावत रह लोग तो ई तो थोड़ा बहुत के एडिटिंग करवा ही सकले लोग बढ़िया से। बाकी मूवी में जो डायलॉग वगैरह रहे वो उतना पंच लाइन वाला बढ़िया डायलॉग ना रहे। और एगो तो डायलॉग कैसा लगत रहे कि वो टाइगर श्रॉफ वाला जो डायलॉग नहीं है हिंदी में, ओकरे भोजपुरी में रीमेक कर देल बारन, ऐसा हमरा लगत रहे। बाकी तू लोग बता दिए लोग कि वो रीमेक लेखा लागत रहे कि ना। मूवी में बहुत सारा गाना देखे के भी मिली, जोन की रोशन रोही के ऑलरेडी सुपर हिट सॉन्ग बाटे। ई पंप वाला सॉन्ग बाटे और पटना के डाकू वाला, ये सब सॉन्ग हमनी के मूवी में देखे के मिली, जोन की बहुत बढ़िया लागत रहे। ओवरऑल मिला के देखा जाए तो मूवी के ट्रेलर जो रहे ठीक ठाक रहे, ना ज्यादा खराब रहे और ना ज्यादा बढ़िया रहे, लेवल पे रहे। और ये मूवी के डायरेक्ट के लिए बरन प्राग पाटिल, जो कि ऑलरेडी बहुत ही बेहतरीन मूवी के डायरेक्ट के लिए बरन। और हाल ही में अभी तक फसल मूवी के बारे में तू लोग तक के पता ही होगी, जो कि यूट्यूब पे अब धमाल मचेले बिया, जो कि डायरेक्ट के लिए बरन बहुत ही बढ़िया मूवी के।
मूवी के तो अभी तक रिलीज डेट के बारे में कोनो कंफर्मेशन नहीं कइल गइल कि मूवी कब रिलीज होखी, लेकिन हमरा उम्मीद बाटे कि बहुत जल्द ही मूवी देखे के मिली, ताकि जो मूवी के मार्केट में जो हाइप बनल बाटे ओकर मूवी के फायदा मिले। न तो इहो मूवी अगर 4-5 महीना लेट आई तो मूवी के हाइप जोन बाटे उ थोड़ा डाउन हो जाई, जेकरा वजह से मूवी के अच्छा परफॉर्मेंस ना देखे के मिली। बाकी तोहरा लोग के एकरा बारे में का ख्याल बाटे और ये मूवी के ट्रेलर तारा लोग के कैसन लगल हटे कमेंट में जरूर बतिहलो। मिला तनी ऐसने नेक्स्ट वीडियो में। जय हिंद, जय भारत।